बिना संत को सा नथो मिले। संत ॾिसरो लिखी ॾिनसि छड़ो अखियुनि सां धणीअ जो नालो ॾिठो अथई तॾहिं बि हुनजो अहिड़ो पार थियो। सो अहिड़े हरीअ जो नाओ जेकॾहिं तूं छॾींदे त ॿुधाए अॻिते कीअं चोटूं खाईंदे, ॾाढा दुख पाईंदे। ॿियो हिकिड़ो महात्मा सेवा कयईं, चई पुट हे मां तोखे 4 हीरा थो ॾियां, इहे 4 हीरा रख। हिननि 4 हीरनि मां हिकिड़ो हीरो खणिजांइ तूं। हिकु हिकु हीरो लखे करोड़े रुपया तोखे अरबे रुपया मिलंदा। हीरो चई साईं ॿियो हीरो काॾे कयां? चई ॿियो हीरो चाढ़िया जगन्नाथपुरीअ में। चई स्वामी टियों हीरो काॾे कयां? चई टियों हीरो ॾेई आहे पंहिंजो गंगा माता खे मुंहिंजे पारां। चई स्वामी चौथों हीरो काॾे कयां? चई पुट चौथों हीरो तुंहिंजे पारे में आहे हिकिड़ो, उहो रोज़ भक्ति कंदो आहे, बाधाईंदो आहे मूंखे। चौथों हीरो उन जेमल खे ॾिजांइ पाड़े में। चई तव्हांजो जगन्नाथ में बि चाढ़े अचां इहो बि ठीकु, गंगा में चाढ़े अचां इहो बि ठीकु, मां बि खणा ठीकु, पर इहो जेको जेमल पाड़े में थो चई इहा ॻाल्हि मूंखे नथी वणे। उनखे छो ॾियणु? संत चए असांजो कमु था कयूं उहो कर न। तोखे असां चऊं था उनखे ॾेई आहे पाड़े वारे खे, हिन चयो चङो मां ॾींदुमि। पर संत वियो, हिनखे लोभ जाॻियो त इहे 4 हीरा मां चओ हले भले तूं 4 ई खण, पर हीरनि जो क़दुरु कर। चओ श्री राम। उहे 4 हीरा पाए करे मणियुनि वांगे गिटीअ में पातई। अॻिते हलंदो हलियो हलंदो हलियो, ओ हीरो कंहिंखे ॼान मंदिर में ॾियां, ओ नकी हीरो मां पारे में ॾियां, नकी हीरो मां दरिया में सुटियां, कंहिंखे बि न ॾियां इहे हीरा 4 ई मां खणां। चओ हरे राम। बराबरि इहे कम संत जो सच न कयईं, 4 ई खे हल 4 ई खण तूं। अॻिते हलियो वधंदो हलियो, सुंदर हिकु अप्सरा गॾियसि, तंहिं नाज़ नखरो ॾेखारे करे हिनखे कयईं। तमामु सुंदर अप्सरा, अति सुंदर नाज़ नखरो करे चयईंसि भाई मूंसां शादी कर। चई मां तोसां तयारु आहियां। चई पर शर्त हिकिड़े सां, इहे हीरा जेके पिया थी इहे मूंखे ॾी। चई तूं छा कंदी? चई हीरा मां गिटीअ में पाईंदुसि। चई हीरा जे तोखे गिटीअ में थो ॾियां त मुंहिंजी ग़रीबी त कोन दूर थींदी, मां त उहो ई कंगाल जो कंगाल थी वेंदुसि, मुंहिंजी कंगाल पिनो काॾे वञे। चई जे हीरा मूंखे ॾे त मां तोसां शादी कयां, न त न। चई हल मां न ॾींदुमि इहे 4 हीरा, इहे तमामु क़ीमती आहिनि, अरबनि रुपयनि खां मथे आहिनि, तूं वञ हली, मां पाण ई ॿी शादी कंदुमि। अॻिते हलियो, उन्हीअ खां बि सुंदर अप्सरा गॾियसि, रंभा जंहिंजो नालो हुजे। उन खे ॾिसी मोहित थी वियो, उन्हीअ बि शर्त विधसि इहे हीरनि जो हार मूंखे ॾे, पोइ तोसां मां शादी कयां, मां तुंहिंजी थियां। उन ते त लटू थी पियो, मुग्ध थी वियो। चई बा कुर्बान वञा, हीरा छा जान? चई मां तोखे जान बि ॾियां। हीरा ॾिनईंसि। चई चङो हाणे हीरा ॾिने, हाणे शादी कंदासीं, हिकिड़ो शर्त आहे पंहिंजो, मां तुंहिंजी परीक्षा थी वठां। ॾिस तो वटि हीरा बि न थिया, कमाए कीअं खाराईंदे? हितां हीअ जेकी मूंखे ॻूण आहे इहा पंहिंजो चांदीअ जी, इहा ॻूण तूं मूंखे घर तोड़ी खणाया। हितां छमेल आहे। चई बाप रे छमेल ॻूण, सॼी सोभी हाणे चांदीअ जा ॻंढा, इहे छाजे लाइ थी खणाए हले? चई तूं खणी हल मुंहिंजे घर ताईं, पोइ हुते तोसां शादी कंदसि। चई मूंखां त नथा कनि। चई न खणंदे त मां तोसां शादी न कंदमि, ऐं हार बि हाणे न ॾींदीमांइ। जॾहिं में चई भेण हाणे त वॼाए छॾी, मुंहिंजा हीरा बि विया, हिन ॾाइण हाणे शर्त अहिड़ो थी विझे भई ॻूण खण, ॻूण त मां खणी नथो सघां, सो 2 मेल 2 कोह मां खणां कीअं? आख़िर तेल ते खणे बि पियो, किरे बि खणे बि पियो, किरे बि पियो। हीअ ईअं न सम्झो त कहाणी आहे, ॾंद कहाणी आहे, इहो मिसाल अथव ॾाढो।
ये तव्हांजे घरेलू मिसाल अथव। चओ हरे राम। अचो थोरो गीत ॿुधो। हीरन खे तूं धिकारे, हीरन खे तूं धिकारे, ओ दिन सां करे न प्यारो, मालिक खे छा तूं चवंदे, न त थींदे रे खुवारो, हीरन खे तूं धिकारे। अहिड़ो जग में छो तूं आए, जो पाण खे फुराए थो। वो अहिड़ो जग में छो तूं आए, जो पाण खे फुराए, पंहिंजे हथनि सां पाणी, पंहिंजे हथनि सां पाणी, तूं कुहारो सिर ते वाए, पंहिंजे हथनि सां पाणी, तूं कुहारो सिर ते वाए। छो थो भुलाई प्यारा, छो थो भुलाई प्यारा, आनंद जो भंडार, मालिक खे छा तूं चवंदे, मालिक खे छा तूं चवंदे, न त थींदे रे खुवार, हीरन खे तूं धिकारे, ओ दिन सां करे न प्यार, हीरन खे तूं धिकारे। हीरन खे धिकारे कोॾियूं थो खणे, हीरा खणी फिटी थो करे ऐं कोॾियूं खणी मेरे। अॼु उहो मास जी पुतली ॾिसी उनखे चारई हीरा त उनखे ॾेई छॾिया ॼण अर्पण कए, सदके थी वियसि। वरी उन जे ई चवण ते बोझ खयो जेको, उहो बोझ बि वित खां ॿाहिरि, घोड़े जो बोझ जे गॾह ते चाढ़िबो त काथो सही सघे। इन लालच ते तो बोझ खयो, 2 कुंटल 1.5 कुंटल जो खणंदे चांदी, हुई त बराबरि चांदी, पर भार त हुयो न। उहो भार तूं खणंदो बि वहीं, किरंदो बि वहीं, धक बि लॻंदी वए, आख़िर चेल तुंहिंजी टुटी पई, हीअं कुबड़ो थी वियो, सिधो न पियो थिए, छो जो हॾी तुंहिंजी किरेक थी वई। जॾहिं तुंहिंजी शिकिल ॾिठई कुबड़ो थी विया, तॾहिं उहा ई अप्सरा तुंहिंजे साम्हूं तोखे चवणु लॻी, भई तुंहिंजी हाणे शरीर ख़राबु थी विया, हाणे हल तॾहिं तोसां शादी कंदुमि। घर वठी आयसि, चई हीअ केरु चई? चई इहा मुंहिंजी माउ खे। चई हीअ ॿुढड़ी आहे? चई हा ॿुधी त आहे न, इन जी तोखे सेवा करणी पवंदी। सेवा? मां सेवा कंदुमि अप्सरा, मां हिनखे मारींदमि अॼु, क़बूल हुजई त मां शादी कंदुमि तोसां, तूं ई मारे सघां, तोखो ई माराईंदीमांइ। चई मां माउ खे मारियां? चई हा। चई मां न मारींदुमि? चई न मारींदुमि, मां वञाए पई। चई हू कोई वञ, हीरा मूंखे ॾे। चई हीरा न ॾींदुमि, हीरा बि खणी वेंदीमांइ। हिन सोचियो भई हाणे कयां छा, हाणे अम्मा खे मारियां मुंहिंजी मर्ज़ा, छो जो माउ खे मारींदुमि त हिन ॾाइण में वरी हीरा था कंदुमि। लालच इहा, माउ खे मारी, पर इहे बहानो भई हीरा हथु कंदुमि, पर वास्तव में हुनखे काम अंधो करे छॾियो, खणंदे ई चाकू खणी माउ जे पेट में। चओ श्री राम। माण्हू घणो ई रुनी चिलायईं, चई त पुटु हे छा थो करे? चई मां छा कयां, मूंसां इहा अप्सरा शादी नथी करे। चई उनजे दिलि मां बि आवाज़ु आयो, पुटु चल ख़ुशि रहंदे, चल सदाई तूं सुखी रहंदे, मूंखे इन ॻाल्हि जो दुख न आहे, सिर्फ़ु हाणे एतिरो करे मूंखे गंगा में जीअरो परवान करे आ त मुंहिंजी मुक्ति थिए। त जोड़सि पई गंगा में वेंदे ख़र्चु थींदो, ख़र्चु त ठहियो परवाह न आहे, टाइम बर्बादु वेंदो, मां राति अकेली न रहंदसि, तंहिं करे हिनखे खणी जेको दरिया आहे त ईअं ई फिटी करे आसीं ईअं ई दरिया में। वरी सुभाणे थी, चई हे केरु अथई? चई इहा मुंहिंजी भेण आहे। चई हिनखे ई मारणो पवंदे। चई मां न मारींदुमि हिनखे। चई न मारींदे? चई न। चई मां वञां थी, हीरा बि न ॾींदीमांइ। चई अरे हीरा न ॾींदी? चई न ॾींदुमि। भेण खे बि आख़िर मारे, ऐं शुरो भेण खे
नई जवान वीचारी पणजी आई भाउ सां मिलण त उनखे बि चंडाल हिन सिरो हणी मारे। वरी थोरी देरि थी भेण खे बि मारियईं, माउ खे बि मारियईं, पंहिंजो शरीर जेको आहे कुबड़ो थी वियुसि ऐं आख़िर पंहिंजो हिन जे साम्हूं ॿिए मर्द सां शादी कयईं ऐं उन सां अचे वञे पई। हे मना पियो करेसि त भई हे छा, मां तुंहिंजे करे बर्बादु थी वियुसि, तोखे हीरा ॾिना, यानी सास रूपी सभु हीरा तोखे ॾेई छॾिया, तुंहिंजो थी वियुसि, तुंहिंजे करे मत रूपी माउ मारियमि, तुंहिंजे करे ॿुद्धीअ रूपी मां माउ मारियमि, तुंहिंजे करे ई मां हे माया रूपी अप्सरा, तुंहिंजे करे ॿुद्धीअ रूपी माउ मारियमि ऐं तुंहिंजे करे ई मां चतुराईअ रूपी भेण मारियमि, सहारे रूपी भेण मारियमि, रक्षा रूपी भेण मारियमि ऐं पंहिंजे शरीर जी मां चेल टोड़ियमि तुंहिंजो बोझ खणी। ऐं तंहिं हुजे बि तूं ॿियनि जी थी बणे, मुंहिंजी नथी बणिजे, मुंहिंजे साम्हूं धारियनि मर्दनि सां मूंखे कीअं न दुख थींदो, कुझु तरस कर मूं ते। चई न, जेको मुंहिंजी शरण ईंदो आहे या जेको मुंहिंजे तरस चवंदो आहे उनखे त मां बि ख़तमु कंदी आहियां, हाणे तोखे बि ख़तमु कंदुमि। चई न भॻवान जो नालो मूंखे छुटो न ॾे, चई न तोखे बि ख़तमु कंदुमि। मां माया आहियां, तोखे ख़बर आहे त मां केरु आहियां, मां उहा ई माया आहियां, तृष्णा। आख़िर हिनखे बि भुतो ॾेई हिन जा प्राण कढी छॾिया। सो इहा आहे कहाणी हीरे ऐं कोॾीअ जी। हे इंसान यानी कठपुतली मास जी पुत्रीअ जे तूं लॻी चयो करे ॿुद्धीअ रूपी माउ मारिए, सुमत रूपी भेण मारिए, घर बर्बाद कए, सासन रूपी जेके बि चैन पैरनि जा तोखे हीरा मिलियल आहे सभु उन जे सदके कए, लेकिन असली जेको हीरो हो सासन रूपी तो नाम जो तो न खयो। चारई पहर तो ईअं विञाया जीअं कबीर चए थो, चार गवाया सोए के, चार गवाया खाए, हीरे जैसा जन्म है कौड़िय बदले जाए, कौड़िय बदले जाए। चओ वाहेगुरु। चए तो चार पर निंड में विञाए, चार पर रोटी खाई विञाए, पंहिंजो जनम ई कोॾीअ जे बदिले तो विञाए छॾियो। हिते बि संत लिखनि था, कई संत साधु ज्ञानी तोखे था ॾियनि इशारा, ओ कई संत साधु ज्ञानी तोखे था ॾियनि इशारा। कम कर तूं जल्दी पंहिंजो, कम कर तूं जल्दी पंहिंजो, रहंदे तुंहिंजे ॾियारा। कम कर तूं जल्दी पंहिंजो, महिमान आ तूं प्यारा। कम कर तूं जल्दी पंहिंजो, महिमान आ तूं प्यारा। अॻिते थी रस्तो हणांगो, हाणे बि वक़्तु आहे, जागे होशियार, मालिक खे छा तूं चवंदे, न त थी बेड़े खुआर, हीरनि खे तूं धिकारे, ओॾिन सां कर न प्यार, हीरनि खे तूं धिकारे, ओॾिन सां न कर प्यार, हीरनि खे तूं धिकारे। कितना को भरोसो कंहिंजे विश्वास दम ते, ओ इतना है को भरोसो कंहिंजे विश्वास दम ते। कम कर तूं जल्दी पंहिंजो, कम कर तूं जल्दी पंहिंजो, विश्वास नाहे तन ते। कम कर तूं जल्दी पंहिंजो, विश्वास नाहे तन ते। छो थो भुलाई प्यारा,
तो थो भुलाए प्यारा आनंद जो भंडारो मालिक खे छा तूं चवंदे न त थींदे रे खुआर हीरनि खे तूं धिकारे पोइ दिल सां कर न प्यार हीरनि खे तूं धिकारे दम ते कोई भरोसो कोन्हे तंहिं करे असली कम तूं न भुला असली कम तूं माता जे गर्भ में वाइदो कयो आहे त हे परमेश्वर मां तुंहिंजो नाम जपींदुसि तंहिं करे उहो नाम जप पंहिंजो वाइदो पूरो करे जे तूं वाइदो न कंदे पूरो त साॻियो ई तुंहिंजे लाइ उहा चोयासी धूड़ियूं पई थी ठहियूं जेकॾहिं नाम न जपींदे त परमेश्वर न मिलंदे जे वंडे न खाईंदे त ॿिए जन्म में कंगाल थींदे यादि रख जेके वंडे न खाईंदा से कंगाल थींदा ओ जेके श्री राम जो नाम न वठंदा उहे सुख कॾहिं आराम न पाईंदा कॾहिं बि न राम जो जेके नालो न वठंदा जेके गंगा में सनान न कंदा उहे कॾहिं बि उजल न थींदा ओ कॾहिं बि उजल न थींदा जेके संतनि जी सेवा न कंदा उहे शरीर कॾहिं बि निरोग न थींदा चए थो उन्हनि जो शरीर निरोग कॾहिं न थींदो जिन संतनि जी सेवा न कई आहे ऐं जिन संतनि जी सेवा कई आहे उनखे रोग कॾहिं बि आॾो न ईंदो आहे तंहिं करे प्रेमियो चार पदार्थ जेको मांगे साध जना की सेवा लागे जेको चए त मूंखे चारई पदार्थ भॻवानु ॾे धर्म अर्थ काम मोक्ष उहो संतनि जी सेवा करे उनखे साईं चारई पदार्थ ॾींदो छो जो संतनि जी सेवा ते जेतिरी बि न वेंदी आहे अचो हिन सत्संग जे मौक़े ते जिन जिन अरदास कई आहे अॼु उन्हनि सभिनी जी अरदास थी कजे त हे दातार जिन भेनरुनि भाउरनि माताउनि तुंहिंजे सदके अरदास कराई आहे दातार उन्हनि जी अरदास क़बूल कयो उन्हनि खे नाम दान ॾियो उन्हनि खे चरणनि जो ध्यानु ॾियो उन्हनि जी घर में मुश्किल आसान कयो हे मुंहिंजा सतगुरू उन्हनि जा भंडार भरियो उन्हनि जे बचड़नि में बरकत विझो गुरू अमरदास रोगिन जा रोग लाइजो जिन जी झोली ख़ाली आहे तिन जी झोली भरिजो हे मुंहिंजा सतगुरू जेको अनपढ़ आहे उन्हनि खे विद्या जो दान ॾिजो ओ जिन खे ॾेजो आहे तिन जो ॾेजो लाइजो ओ सतगुरू जिन जे अंदर जी मुश्किलात आहे उन्हनि जी मुश्किलात पूरी कजो ओ जिन जा कार्ज नथा थियनि उन्हनि जा कार्ज पाण थी कजो हे दातार जे नरसी भगत जा कार्ज कय कि हिननि प्यारनि सिखनि जा बि कार्ज कजो तो साथ समय थी विया 2 बजे तव्हांखे कंहिं बि न कराईंदा आहियो 5 सत्यान अचे हाणे हिकिड़ो गीत चवंदासीं हिकिड़ो नालो तव्हांखे ॿुधाईंदो तंहिंखां पोइ वीचार कंदुसि चओ उथंदे मवेंदे तोखे पुकारियां उथंदे मवेंदे तोखे पुकारियां कॾहिं किन भुलिजी मां कॾहिं किन भुलिजी मां तोखे भुलायां उथंदे मवेंदे तोखे पुकारियां उथंदे मवेंदे तोखे पुकारियां कॾहिं किन भुलिजी मां कॾहिं किन भुलिजी मां तोखे भुलायां उथंदे मवेंदे तोखे पुकारियां ओ दुनिया जे
जादूगर खणी वयो पीणो दुनिया जे हालनी कयो है हीणो अड़ो कोई जादूगर खणी वयो पीणो ओ जडे भी वञा थो मां जडे भी वञा थो मां ताॾे तोखे भाया उथंदे मवे हंदे तोखे पुकारिया उथंदे मवे हंदे तोखे पुकारिया कॾहिं की न भुलिजी मां कॾहिं की न भुलिजी मां तोखे भुलाया उथंदे मवे हंदे तोखे पुकारिया। वाकई साथ संगत माण्हू सोचींदा त भई हे गीत चवे छा थो कहिड़ो जादूगर आहे जेको हिनखे फीणो हणी वियो आहे छा भई फीणो बि ॼाणंदा आहिनि छा संत हेॾो संत जेके जादूगर आहिनि इन जहिड़ो ॿियो जादूगर कोई न थींदो आहे इन्हनि जो अहिड़ो जादू थींदो आहे अहिड़ो फीणो हणी वेंदो आहे न जो पाण खे ई न ॻोल्हे सघंदा इन जहिड़ो जादू ॿियो केरु जो पाण खे न ॻोल्हे सघनि चए थो सतगुरूअ मूंखे अहिड़ो को फीणो हुयो अहिड़ो को जादू हुयईं चई भई छा छा थी वियो आहे जो तोखे जादू कई चई त जाॾे थो ॾिसां मां कंहिंखे ई भायां हाणे जाॾे नज़र थो खणा त हिकिड़ो मूंखे उहो हरी थो ॾिसण में अचे हरीअ फसा वियो नज़र नथो अचे जे पुटु थो ॻाल्हाए त मुंझी पियो आहियां हाणे मां पुटु त मां कीअं सम्झां मूंखे त हरी थो नज़र अचे पुट मां जे काठिर वियो आहियां काठियूं कटण त वण खे जंहिं महिल कुआरो पियो हणां तो वण में बि हरी थो नज़र अचे त कुआरो खणी फिटी कयो माना रोज़गार छुटो वरी वियुसि काॾे पिनण भई वञा अलख निरंजन अंदरि आयो भाई रोटी खणी ॾिसां त भॻवान ई हरी आहे इहो रोटी थो ॾे बसि उन में ई ध्यानु लॻी वियो खाधो विसरी वियो शरीर जी सुध बुध विसरिजी वई तंहिं करे अहिड़ो कोई सतगुरु मूंखे हयो पीणो जो हाणे जाॾे थो निहारियां मूंखे उहो ई थो भायां ॿियो महसूसु थिए ई कोन तो हे लोको कबीर बि चए थो बाणीअ में छा थो चए कबीर गूंगा हुआ बावरा बहरे हुए कान ओ सतगुर तीर मारिया ओ कलेजे मारिया ऐसा सतगुरु बा तो अहिड़ो त कलेजे में तीर हईं जो पेरनि खां मंडो थी पियुसि हथनि में टुंडो थी पियुसि अखियुनि खां अंधो थी पियुसि वात जो गूंगो थी पियुसि कननि जो थोरो थी पियुसि चई वाह कबीर वाह कूड़ थो ॻाल्हाए हाणे कथा जो वेठो करे असां सां सत्संग थो करे कंहिंजो गूंगो थी पियो चई हा बाबा गूंगो थी पियो हाणे मूंखे राम जे नाले खां साॻियो ॿियो कुझु वणे नथो तव्हां ॻाल्हाए ॾिसो ॾिसो मां तव्हां ॻाल्हायां थो माना गूंगो थियो तव्हांजो ॻाल्हाइणु सम्झंदो ई न त ॿोरो थियुमि तव्हां जहिड़ो ॻाल्हाइणु मूंखे अचे ई नथो त गूंगो थियुमि पेरनि खां मंडो ईअं थियुमि केतिरो ई संतनि खे चवंदा आहिनि हलो खेल ते हलो हेॾे हलो होॾे हलो पेर चाहींदा ई न आहिनि त काॾे हलो भला जेकॾहिं बाबा खेल ते नथो वञे हल त हिंगलाज देवीअ जो दर्शन कराए अचे हलो ॾेड़ो लाला होॾे चए चए थो पावन खां मंडो थी पिया हिते ई राम थो ॾिसां त होॾे काॾे लाल साईं ॾे वञा काॾे हिंगलाज देवीअ ॾे वञा इन करे चए थो पेरनि जो मां मंडो थियुसि हथनि जो टुंडो इन करे थियुसि त केरु थो सेवा करे मूंखे त हथ आहिनि ई कोन हथ बि उन जा आहिनि जीअं कराए हा जगत जो निजारो पक थी अंदर में आहे मुंहिंजो प्यारो ॾिसे नूर मुंहिंजो जग जो निजारो पक थी अंदर में आहे मुंहिंजो प्यारो खुला नेण मुंहिंजा हाणे खुला नेण मुंहिंजा हाणे मां भी तंहिंजो आहियां उथंदे मवे दे तोखे पुकारियां उथंदे मवे दे तोखे पुकारियां कॾहिं की न भुलिजी मां
आया उठंदे मवेंदे तोखे पुकारिया चए थो हाणे मूंखे अंदर में पक थी मुंहिंजा हाणे नेण खोलिया सतगुरूअ कहिड़ा नेण खोलियईं जो उहा मूं मां ॿियाई निकिरी वई हाणे मां उन जो आहे उहो मुंहिंजो आहे हाणे मुंहिंजो उहो जेको भव भोलो हो हाणे जेको उहो वहम हो हाणे जेकी मूंखे कान कढणी जमेराज जी छुटी थियो मुंहिंजी जिंद छुटी वई जंहिंजे लाइ सतगुरू मूंखे इहो ज्ञान जो तीर हयो आहे ऐं अहम भाव कढी करे त्वम भाव न्याराए अथई त्वम सी तस्मी मिलाए अथई अहम तस्मसी अहम खे कढे तस्मी कयईं मां खे कढे तूं चयईं मां हूं कयूं था सॼो ॾींहुं उन मां तूं करे छॾियईं तूं करता तूं भया उहो तूं ई थी वियो इन करे हाणे मूंखे सुध ॿुध पंहिंजी कोन्हे हीउ भॼन त तूं पीरोली सम्झण जहिड़ो बसि माण्हू चवंदा साईं हुन तर्ज त ॿुधाए करे ॿुढड़ी पई चए मां साईं ॿुढड़ी हुजे 80 वरे जी चए पई विच सभा में 1000 माण्हुनि जे मुंहं ते ऐं कहिड़ी तर्ज ॿुधाए चई हो जेके अॼुकल्ह इहे भॻत चवंदा आहिनि छा चवंदा आहिनि कहिड़ो आहे इहो लॻी पई आहे सभिनी खे इहा फिल्मुनि जी धुन हा भई इहो ॿुधायो निकाह जो ओ मुंहिंजा सतगुर तूं मुरली वॼाए वई चओ ओ मुंहिंजा बाबल तूं मुरली वॼाए वई भई कंहिं चयो मुरली त कृष्ण वॼाईंदो आहे हीअ माई वरी तव्हांखे कीअं पई चए त मुरली वॼाए वई चए भाई कृष्ण बि मुरली जेकी वॼाई आहे न उन बि इहा ज्ञान जी मुरली वॼाई आहे पर काठ जी मुरली थोरी देरि वॼाईंदो इन करे जे संगत ते गोपियूं अचनि ऐं गोप अचनि पोइ मुख सां ॿुधाईंदो उन्हनि खे ज्ञान जी मुरली सतगुरू वॼाईंदो आहे सखी पुछे थी त साईं इहो त ॿुधायो त बाबल माना गुरू नानक देव जा सतगुरू जा बाबा श्रीचंद साहिब कहिड़ी मुरली वॼाई आहे कृपा करे ॿुधायो त सही ज्ञान जी मुरली मिठो तूं वॼाए वई ज्ञान जी मुरली मिठा तूं वॼाए वई मुरली बाबल अहिड़ी मूंखे ॿुधाए मुरली बाबल अहिड़ी मूंखे ॿुधाए वई मिठी मिठी गुरबाणी तुंहिंजी मन भुलियो मिठी मिठी गुरबाणी तुंहिंजी मन भुलियो अहिड़ी बाणी आहे तुंहिंजी मन रुलियो अहिड़ी सतगुर प्यार जी जादू हणी वई अहिड़ो प्यारा बाबल जादू हणी वई प्यार जी मिठड़ी मिठड़ी ॿुधाए वई ज्ञान जी मुरली ओ सतगुर ॿुधाए वई ज्ञान जी मुरली ओ बाबल वॼाए वई सो संत ज्ञान जी मुरली वॼाईंदा आहिनि जंहिं करे हिननि जो अज्ञान मिटंदो आहे जे इशारे में ॾसियो अथई त ज्ञान अंजन गुर दिया अज्ञान अंधेर विनाश हर कृपा ते संत भेटिया नानक मन परदास संत सतगुरु ज्ञान जी अहिड़ी मुरली वॼाईंदा आहिनि जो हुनजो घर बि विसरी वेंदो आहे घर पूरो लॻंदो अथनि न पोइ कीअं जेसि ताईं कोई अहिड़ो संत जादूगर अचे जो हिन घर जो असली रूप असांखे ॾेखारे न पोइ न वणंदा ॿियो बि घर में ई हूंदो घर छॾींदो बि न आहे पर घर खे सुञाणे छा चवंदो ख़बर अथव तुंहिंजो घर बि कचो तुंहिंजो घर बि कचो यूट्यूब चैनल बाबा भगत राम चकर भाटा को सब्सक्राइब लाइक एवं शेयर करें।